नमस्कार प्रणाम। हम खेसारी लाल यादव सबके गोड़ छू के गोड़ लगतनी। अपना देश में अजीब सिस्टम हो गई आज के डेट में, चाहे वो महाराष्ट्र होके, बिहार होके, यूपी होके, चाहे कोनो राज्य होके, मंदिर के गेट ना खोली लेकिन रैली टाइम से निकल जाता। बताई ब्यास लोग के प्रोग्राम के परमिशन नहीं खे, लेकिन ये लोग के हल्का कह जाला बाबू नॉमिनेशन टाइम से हो जाता। का सिस्टम आ गई बा बताई। हमनी के माई के पूजा करे खातिर भी सरकार से परमिशन लेके पूजे के पड़ी। अब बताई के खिसियाई कि ना खिसियाई करे देवी की तो पंडाल ने खस लागे दे तो खिसियाई ना होई है कन्फ्यूज माई देख के इंदरा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन। देवी मैया जिंदाबाद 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 होई है कन्फ्यूज माई देख के इंदरा संग मतिया बमराइल जे बैठल प्रशासन। जब नइखे परमिशन माई के आसन के त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के, कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। देवी मैया जिंदाबाद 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 अरे भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अड़हुल फुलवा कहाँ चढ़ेगा, लाल चुनरी कहाँ चढ़ेगा, रैली में भरल लोगवा से कोना कोना, पूजा में जुटबो तो हो जाई कोरोना। भांग खा के कानून बनावत रहलो। रैली में भरल लोगवा से कोना कोना, पूजा में जे जुटबो तो हो जाई कोरोना। परिभाषा होवे है तो सुशासन के, त कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के, कैसे छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। ताजा नारियल कहाँ चढ़ेगा, धूप अगरबत्ती कहाँ जरेगा, सोनू विकास बाना से पलो गवा लागल, यादव राज कुंदन सरकार भइल बा पागल। सोनू विकास बाना से पलो गवा लागल, यादव राज कुंदन सरकार भइल बा पागल। भइल दुनिया बाके सारी नेता लोग के भाषण के, कोई से छूट मिलल बा नेता लोग के भाषण के। जले माई के मूर्ति ना रखाई तले वोट ना दिया। जय माता दी।